प्रकारेती संत के दिने बाबा। वा, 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 वा। कोनी काई? डागत छेनी असो येतुर चावच। हाव। जेन डागत छे चाव। वा। परमार्थ। कोनी का? भजन। वा। बना डागेर चाव। वा, वा। भजनेन डाग न लागू। हाव रे। संतेर पुरावा चाय। हा, हा। साधू संत लखेच, आपणे घरेर वाणी छेनी। बोल, बोल, बोल। संत लखेच, हा। और आपण खोडखाड करेन काही जमत काय? हा? वा। काय के? बना डागेरो चुरा मांगा। How छोरी छ रे मारी। वा, वा। कोनी काई? हाव या। सुंदर छोरी छ। वा रे वा, वा। काई गुणवान छ, चातुर बी छ। हाव रे हा। पण मालक कसो लाय महाराज? वा। मालकेन डाग न चावच। डाग न चायच। वा रे वा। तो असेन हम छोरी दिया। हावा। जेन डागच कोनी लागो, ओन छोरी दिया। वा, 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 वा। आणि डागे लागी वळण काही छोरी देवाळच काही कोई। कोनी रे। कोनी देवाळो। हा। आपण डाग कसे लगान लिया बा? वा, वा। कोनी काई डाग लगान लेणू ना? हा। जन्मेन आयचा। वा। आणि जायरच। वा रे वा। डाग लगायचे, डाग लगायरो। हे। बना डागेरो चुरा मांगा। असे प्रकारेती बाबा। वा, वा, वा। छोरा जकोर वनेम हिंडरोच। अरे। महाराज, हम आज केलबार तम हमेन जबरीती लेजर नाचता आवच। वो काठेती नाचतो आवचू मग। सुधो नाच। पण कसोच हमेन परमार्थ आडमा आवच। परमार्थ सत्य कळणू लागे नी। कारण काय बाबा, असे प्रकारेती ऊ छोरी छ। छोरी छोरी। हा। हा। काई छोरा हिंडरोच वनेमा। वा, वा, वा। हा, मारी नगरीरी वाट केदो रे वोन। वा रे वा। कोई वोन वाट वता दो। हा। अरे, अब तरी वता दो। हा रे। बारेर काटा फरगो। फरगो, फरगो। एके आंग वाट वता दो। वाट वताय रे। वाटेन चालू करा, हा। वाटेन चालू। ए राम। अरे गे, बना डागेरो चुरा मांगा। असे प्रकारे ते भगवंता, अरे हम तो एक बुद्धिवान छा। वा। अरे मातेर मनक्या छा। अरे हा। जन्म दिनोची हमेर। अरे तू स्टँड देख पर पाडीस रे। अरे मन स्टँडेर काई डर लागेनी रे। स्टँडेर काई डर लागे आवळच मन। छोरार करी लुक सांगतो। अडचण काय पडेल रे? युट्यूब युट्यूब मांग। युट्यूब। हा, चाल, चाल, खा, खा। आवडा बोला। आता रू काय? करन ताई बाबा असे प्रकारेती। वा। वरो नगर छ ब्रह्मपुर। हावा। कोनी काई छोरान केदो कोई खबर। अरे वा। खबर केवाळो जावच। हावा। खबर केवाळो कुण छ? कुण छ? ते प्राणाच्या या घरी। अंगे नांदती भाऊचारी। मना ऐसा वरी तो। वारी करू। हा। हा। वना। वना चावच। वना। हाव रे। वना। हा। कोण वाटतोय तो ना? हा, हा। कोणी? कोण? One, one. हा। कोणी काय? हा। कोणी काय? बना डागेरो चुरा मांगा। तो छोरा। हावा। कोनी काई? हावा रे। हा, येन संत केते नाही, सद्गुरु बिना सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी। वरे शिवाय मनक्याच लागे। हा। कतराई धुंडो। हाव नी। ऊंचे ती केते ग्रंथ वाच वाचन। हावा। वाचे कतराई बी। वन अनुभवच लागे। वन अनुभव लागे। हावा, वन अनुभव लेवू लागे। वन खात्री लागे। हाव रे, हा। जना छोरी दिया। हाव नी। काय आज भरी छोरी जगाई। छेनी बापू। हा, मळेवाळ छेनी, मळेवाळ। छेनी। या जगा दिकारो। आंधळेन जग दकारो का? वा, वा। आंधळेन? जग दकारो। हा, अन छोरा भना वायार जलम। वा, वा, वा। अब भना वायार बाल बच्चा तो वाया कशेन किदो तू? कशेन तू केरोच बच्चा, केन दका खनखन। कोनी काई? हा। हा। कोनी पिदो याडी दुधेरी धार। कोनी पिदो रे? दिनो, हा, पिदो कोनी दुधेरी धार? कोन दुधेती गरज छेनी। छेनी रे। अन कोण दिनो वन सहारो? कोण दिनो? कोनी काई? हा। हा, तुका म्हणे मज सोडविना कोणी. एका चक्रपाणी. वाहतुनिया. हा, वरे शिवाय छडायवाळो छेनी, छडायवाळो। छेनी। भजन भजनेन हाई परमान। वा। कोनी काई? हा। अरे काई? असे प्रकारे ती बाबा। वा, वा। संत तोची जाणा जगी. दया, क्षमा, शांती त्यांच्या अंगी. कोनी काई? हा। भजन रिशेर रेनी, भजन प्रेमेर रच। वा, वा, वा। भजन क्रोधेर रेनी। हाव रे। हा, हा। क्रोधी, हा, अविश्वासी, हा, त्यासी बोध कैसा. वा। भजनेती निस्ता समजा, कुडीत जर धरात ये तो लोक घरच भजन करन कुडीन धोलेते। हाव नी। हनू धरावच। भजन करू करते न कुडीन धोलेते। काकोन धराई 1400 वर्ष? धराई काई? वा। धराई कोनी? कोनी रे। खरं थाळी बाबा। हा, हा। काई काई? संत ज्ञानोबाराय आटे दिनो। काय? सुवर्णाचे मणी केले. ते सोन्याचे शुद्धी होईल. तैसेच हे मी आज सगळं जग धरिले. सदा क्षेत्री. देखीस दोरा माई। हाव। वचका आपणेन करेर गरज छे। छेनी महाराज। एके दोराम छा। हा। दोरा कच को तोड नाको। आणि इकरा, इकरा। एक एक मणी ये जावच, एक एक मणी महाराज। टाइम, टाइम केतो तो ना? हा, चालेल। हा, करायचे। वेळेरो बंधन छ, आपणेन वेळेर पर जायेर छे। हा। कोनी काई? वा। करंताणी बाबा अतरा बोलतो हुयो। लांबो सगळा असं फडायर कर मत। बारक्या सुचू। हा। हा, मग शेती नानक्या सुमन। बगले काके ताणी टर टर उच शिव उसव जाऊ दे। कोनी, कोनी रे। हा। बारक्या छु, अज्ञान छु करंताणी छोड दच म्हणतो मालन छे। हा। हानू बोल्या तो आपणेन ज्ञान मळे ना। वा। मळ कोनी। अन बारक्या छु शेती। हा। हशेरे कंदी गोळा करला, खिसो भरला, निकळ जावा। कडाली सन घरी वाट पकडली। याद, याद, सद्गुरुनाथ भगवान की जय। शिवाय भगवान की जय। सांभळो प्यारे भाइयो, हमारो